श्री माता पिता गुरु गणपति। श्री सरस्वती भगवती। श्री जगतपति उमापति। श्री सीतापति नमो। शीतले त्वं जगति माता शीतले त्वं जगति पिता। शीतले त्वं जगद्धात्री। शीतलाय नमो। पवन तनय संकट हरण। मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित। हृदय बसहु। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धरि। चरण कमल रज चापि। कृपा करहु। विश्व वंदिनी भारत माता, चराचर के स्वामी, जगतपति, जगत नायक, जगत पालक, श्री सीताराम के पावन पौरी मा गांव के डिहवारी माँ शीतला भवानी जेकर 33 कोटि देवी देवता मन विराजमान हे। जम्मो देवी देवता के पावन पौरी मा लोक सुर मानस परिवार ग्राम परसाडीह के जम्मो लइका डहर ले कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। गांव के बुढ़वा सियान, अध्यात्म प्रेमी, कथा प्रेमी, मानस प्रेमी, भक्तिमयी, वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी, राम राम संगवारी मन ला, राम राम सबो भैया ला, राम राम श्री रामचरित मानस के सुनइया मन ला। जम्मो आयोजक समिति, जम्मो दानदाता देवइया मन ला, हमर डेहरी के अंजोर करइया जम्मो छोटे छोटे बाल वृंद, हमर युवा साथी मन ला, साउंड सर्विस, अउ ये जोन कैमरा मैन हे वहू मन ला लोक सुर मानस परिवार के तरफ से सादर जय जोहार हे, सादर जय जोहार। धन्य हे भैया, आज ये जो आयोजन, अउ आदमी उही धन्य होथे जे धर्म में जुड़ जथे। अउ जेन ह धर्म में नी जुड़े ना, ओकरे जीवन ह धिक्कार हे। अउ आज हमन भैया, तभे तो आज हम धर्म में जुड़े हन ना, तब आज ये धर्म मंच में हमर आदर अउ सत्कार हे। अगर हम धर्म के कार्य में नी जुड़तेन, है ना, तो आज हमला ये मंच में, आज हमला ये पावन पवित्र जगह कथा सुने के सुअवसर नहीं मिलतिस। काबर भोले बाबा हा माता पार्वती ला घलो किहिन कि धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं कोई उपकारी। काबर किहिस? काबर वहू धर्म के काम करे हे, है ना? काबर? पूछहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा। अरे एके झन बर नहीं, अपने बर नहीं पूछिन। माता कोन हे? अरे माता सबो के हित ल चाहथे। बाप ह तो खुड़बाज हो जथे। हालांकि भगवान भोलेनाथ ह ये मानस ल लिख के रखे रिहिसे, पर अपन होके किहिस का? नहीं। तो हितैषी कोन होथे? माता मन होथे। बोलो माता पार्वती की जय। अउ आज आप मन घलो धन्य हो दाई हो, जे ये रामचरित मानस अपितु ए नवागांव बर ही नहीं, अपितु ए पूरा सर्वत्र ब्रह्मांड में जतका जीव हे नहीं, वतका म सबो बर। हाँ, अब ये कथा ला न दाई, चार झन वक्ता मन, हाँ, चार झन वक्ता मन चार श्रोता समाज ला सुनाय हे। ज्ञान के घाट म बइठ के, ज्ञान काला कथे, अउ जे अपन आप ला जान कि काला जान, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। हम मन ईश्वर के लइका अन, पर का करबे, ये मोह जगत माया प्रपंच में फंस के अपन आप ला 3.5 हाथ के जीव मान ले हन। हाँ, अउ ज्ञान काला कथे? मैं ईश्वर के संतान हूँ, इही ज्ञान के घाट हे। अउ ये ज्ञान के घाट म बइठ के माता पार्वती ला भगवान भोलेनाथ कथा सुनाइन। कर्म के घाट म बइठ के, एक कर्म प्रधान विश्व कर राखा, जे जस करही तो फल चाखा। ये संसार में, संसार के भौतिक सुख ला पाना हे ना, तो कर्म के द्वारा, कर्म के द्वारा, साधन के द्वारा देवी देवता ला पाए जाथे। हाँ, अउ भाव के द्वारा भगवान ला पाए जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ उपासना घाट, नीलगिरी पर्वत में बइठ के काग भुसुंड जी महाराज गरुड़ ला कथा सुनाइन। भक्ति के घाट म जेमा छल छिद्र नइ हे, ओ घाट म बताइन काग भुसुंड जी गरुड़ ला सुनाइन। अउ गौ के घाट म, दीनता के घाट म, जिहाँ ईर्षा द्वेष नइ हे, जिहाँ जाति पाति के कोई भेदभाव नइ हे, जिहाँ सलामीदार हे, कोई अलग-अलग घाट नइ हे, ओ घाट म बइठ के संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी ये राम के कथा ला सुनाइन। सात कांड में बाल कांड माने, बाल कांड में हमला चर्चा करना हे। बाल कांड के मतलब होथे संस्कार के सीढ़िया। भगवान राम जनम ले डरे हे, पावन पवित्र कथा बहुत सुघर ढंग से हमर परम आदरणीय जी परोस के चल दे हे। अउ ओ पावन कथा बाल कांड, जीवन में संस्कार होना, अउ जेकर जीवन में संस्कार नइ हे, त समझ ले, ओकर जीवन में ओला कोई जगह सम्मान नइ हे, ओकर आदर सत्कार नइ हे। तो आओ भइया, उही पावन कथा आपके बीच में चर्चा करबो। अब ये तुलसी कृत रामायण, संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी के लिखे हुए रामायण हे, जेमा हमला व्यर्थ समय नइ गंवाना हे, समय के सदुपयोग करना हे। समय जो मिले हे, ओकर दुरुपयोग नइ करना हे। काबर? ये ओरिजिनल कैसेट हे, हाँ, कोई डुप्लीकेट कैसेट नो हे। अउ वइसे रिवर्स मारही, अइसे कहिबे नहीं, त मारने वाला नइ हे। एकर सेती सदुपयोग करो, सत्य ला जानो कि सत्य का चीज हे तेला। हाँ, ओकरे बर तो हम मन इहाँ आ हन गा। हाँ, तो आओ, ये तुलसी कृत रामायण, ये मानस के तरिया, ये नवइया मन नहा लो, दाई ददा, मौसी मौसा, काका काकी हो, ये जम्मो पाप के एहा धोवइया हे। ओ तरिया म, कदे तरिया म दाई, ओ जेन नहाथन तेमे, ओमे ये शरीर के मैल ह धुलथे। ओ गंगा म जाथन त पाप ह नाश हो जथे, पर ये मानस रूपी गंगा म ना अज्ञानता ह समाप्त हो जथे अउ विवेक आथे ये जीवन में, अउ जहाँ विवेक आथे, बुद्धि आथे, ज्ञान आथे ना, तब ये भवसागर से जीव तर जाथे। ओ तरिया म एक रस हे, ए तरिया म नौ रस हे। ओ तरिया म बुड़बे न मौसी, त मरी जाबे, अउ ए तरिया म बुड़बे त भवसागर ले तर जाबे। दोहा सोरठा घाट घटौंदा चौपाई ह कोना ए, लोक परलोक ले चमकत हे जइसे हमर ये जिंदगी के सोना ए। सोना ल दाई सबो आदमी नी पाय। हाँ, बने मालगुजार हे नी, जेकर कर रुपया पइसा हे, उही मन सोना ल खरीद सकथे। पर ये राम रूपी, राम नाम रूपी सोना ल सबो झन खरीद सकथे। जेकर पास एको पइसा नइ हे ना, वहू ह एला पा सकथे। तो अइसन सोना, हाँ, ये सोना ला राम लक्ष्मण जोड़ी, चारों के जोड़ी अगम हे। हे रामचरित मानस के लिखइया संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी, तोला वंदन हे, तोला वंदन हे। काबर? कलजुगिहा जीव मन ना माया में फंसे हुए हे। त वो कथे, जब ये जीव हताश हो जही, जब जीव फंस जही, जीव के जब जीवन में अंधकार हो जही, तब कथे बेटा हो, जब रस्ता नइ दिखे ना, त काकर शरण में जाना हे? भगवान के शरण में जाना हे, संत समाज के शरण में जाना हे। आओ, श्री गजानन स्वामी के पावन चरण में नमन करत बाल काल की तैयारी करें। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलो, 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 भगवान की। सभा बीच मा पहुँचो देवा, पावत हो रीति सीधी तोर संग मा, ओ विघ्न विनाश। सिद्धि करो सब काज हमर हो, नमन हजार हजार, नमन हजार हजार। चलो, सब तालियों के साथ बोले गजानन स्वामी की। जय। बोल लंबोदर महाराज की जय। बोलो जय जय श्री राम। जय श्री राम। भारत दर्शन महाकाव्य। दाई हो, आमा ला खाबे ना तो बड़े जान गोही निकल जथे, बोइर ला खाबे तो गुठलू निकल जथे, पर ये राम कथा छयो ग्रंथन को रस, रस ही रस हे। अब ये कोन मन पीथे? तो पिए कोई संत सुजान, सब्बो मन ये रस के स्वाद ला नहीं पाए भैया। तो आवव, भारत दर्शन महाकाव्य बात ओ समय के महाराज दशरथ ला विश्वामित्र जी यज्ञ के रक्षा करे के खातिर भगवान श्री रामचंद्र जी ला यज्ञ के रक्षा बर मांगे। कथा हे, बता। महाराज दशरथ श्री राम अउ लक्ष्मण जी के ला दे दिन, अउ विश्वामित्र गुरु के साथ म यज्ञ के रक्षा बर आइन अउ गुरु के साथ चलत हे। गुरु महाराज भगवान श्री रामचंद्र जी ला कथे, महाराज जनक जनकपुर में यज्ञ रचना रचे हे, चलो वो चरित्र, एक चरित्र अउ रचत हे, तेला देख के आओ। तब मार्ग में जावत हे, आश्रम एक दीख मग माही, खग मृग जीव जंतु तह नाही। पूछहु मुनि शीला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहा विशेषी। मार्ग में जात हे, काकर साथ हे? गुरु के साथ। जीवन में गुरु के साथ, अउ जब भी होय ना तो गुरु, कोई भी शंका हो जाए तो गुरु ला पूछना चाहिए। काबर? गुरु मूरति चंद्रमा, सेवक नैन चकोर, अष्ट पहर निरखत फिरूं गुरु चरणन की ओर। अउ गुरु ही पार ब्रह्म परमात्मा हे, जे सब कुछ ला जनइया हे। पर आज गुरु ला जे जगत के पिता पार ब्रह्म परमात्मा, का श्री रामचंद्र जी हा ओ पथरा के बारे में नहीं जानत हे का? हैं? अरे वो तो कण कण में वासी हे, वो भगवान जगत के प्रकाशी हे, जे हरि व्यापक सर्वत्र समाना, जे सब जगह हावे अउ सब बात ल जानथे, सब ल जनइया हे, वो मैं आत्मा स्वरूप में सबके हृदय में चराचर में बसे हुए हे, वो पार ब्रह्म। पर लीला करत हे, का लीला? मनुष्य लीला। काबर? विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण को पार। काबर वो लीला करे ला हे दादा? तो कइसे लीला करत हे? मनुज हारी, मनुष्य के शरीर ला धर के आए हे, तब मनुष्य जइसे, मनखे जइसे वो हा व्यवहार करत हे। त हमू मन ला संदेश दे हे का? जस मर्यादा, हमरो मन का बनथे? जस मर्यादा जगत की बांध दी दुई तार, राजा रंक यति सती सोई करत व्यवहार। पर का करबे, हम मनुष्य तन ला पाए के अपन में अभिमान हो जथे। मैं सब कुछ ला जानथंव, कोई ला पूछे के जरूरत नहीं हे। पर अखिल ब्रह्मांड के नायक जगदीश्वर श्री रामचंद्र जी मनुज अनुहारी, काबर मनुष्य के तन ला धरे हे, तब मनुष्य जइसे साधारण बात पूछत हे, हे प्रभु, पूछहु मुनि शीला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहा विशेषी। तब गुरु महाराज, गुरु कोन हे? जे ह अंधकार ला प्रकाश कर दे, जे अज्ञान ला मिटा दे, ओकरे नाम गुरु हे। तभे तो कहिन ना, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुदेवो महेश्वरः, गुरुर् साक्षात पार ब्रह्म परमेश्वर तस्मै श्री गुरुवे नमः। त गुरु जी का बताइन? गौतम नारी श्राप बस उपल देह धरि दीन। चरण कमल रज चाहती, कृपा करहु रघुबीर लखन सिया रामचंद्र की जय। ये हा पथरा गौतम ऋषि के नारी अहिल्या हरे, शाप बस ये हा पथरा बन गे हे, जे हा आपके चरण कमल के रज चाहत हे प्रभु, आप एकर ऊपर कृपा करो। ये पावन प्रस्तुत प्रसंग इही में हमला चर्चा करत। वास्तव में दाई हो, गुरु सर्वज्ञ, अउ जे पूछत हे ते कोन हे? ब्रह्म हे। हाँ। देखो, भगवान के अवतार होथे, गुरु के अवतार नइ होय। अउ गुरु के अवतार होतिस त परमात्मा ल कोन बतातिस गा? आत्मा ल कोन जनातिस? त भइया, परमात्मा के अवतार होथे, गुरु के अवतार नइ होय। हाँ। अउ आज पारब्रह्म परमात्मा पूछत हे, अउ वहू मनुष्य जइसे पूछत हे। आज जेन भगवान श्री रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम राम एकरे सेती कहे गे, जेला अभिमान नइ हे दाई हो। हाँ, व्यक्ति के अभाव, हाँ, भाव हे। सर्व जगत में परमात्मा गुरु के शरण में हे, अउ वास्तव में जेन गुरु के शरण में हर बात ला मार्गदर्शन कहूँ गुरु के लेके चले ना, तो समझ ले वो संसार में कभू भटकने वाला नइ हे। गुरु ही तो सब कुछ जनाने वाला हे गा। हाँ। अउ जेन पूछत ते कोन हे? सर्व जगत आत्मा राम हे वो, ब्रह्म हे वो। अउ ब्रह्म हो के कइसे पूछत हे कि ये हा पथरा कोन हे? अउ ब्रह्म काला कथे? अरे जे निर्विकार निराकार हे, जे अनामय हे, जे कोन हे? ब्रह्म व्यापक अलख अविनाशी चिदानंद निर्गुण गुण राशि। ते आज मनुष्य के समान पूछत हे। हाँ? ब्रह्म दाई। अउ आज गुरु का बताथे, आओ एक भजन के माध्यम से बोल सियावर रामचंद्र की जय। हेलो, हेलो, बढ़ा दे, इको ले कनी बढ़ा, बढ़ा। शंकर श्री रामचंद्र शंकर। जन्म चढ़े महतारी के, पलना पढ़ाए घरे उसारे। टेकत खटिया चढ़े त, झुलिया झुले अंगना अउ गेड़ी चढ़े खोर खोर गली मारे, मटका चढ़े घोड़ा अउ हाथी। गरही होगे तन घूमे उरेला, आकाश चढ़े मन मारे फुटान। चढ़त चढ़त अउ चढ़ बइठिन अब, चिता चढ़े के आगे हे पारी। संत श्रोता समाज, अहिल्या माता पथरा काबर होइस? एक समय के बात हे, इंद्र अउ चंद्रमा छल पूर्वक काम करिन, है ना? अर्धरात्रि के, हाँ, चंद्रमा कुकरा बन गे अउ कुकरा बन के बासिस अउ इंद्र कुकरा बासिस ना, तो गौतम ऋषि ह पहा गे अइसे कहिके स्नान करे बर गंगा में चल दिस। हाँ। अउ एक दिन इंद्र गौतम ऋषि के रूप ल बना के छल पूर्वक कुटिया में प्रवेश कर लिस। अउ छल पूर्वक प्रवेश करके गौतम नारी के अहिल्या के सतीत्व ल बिगाड़। वइसने समय में गौतम ऋषि ला थोड़ा शंका हो जाथे अउ शंका होय के बाद जब फिर वापस घर में आथे तो देखथे तो इंद्र ल देख, त उही दिन ना ये श्राप दे, उही पावन कथा ला गुरु महाराज बतइन, भगवान श्री रामचंद्र जी कि एकर कारण ये अहिल्या हे, पथरा बन गे हे, ये आपके चरण रज ला चाहत हे। कृपा करहु रघुबीर, रघुबीर, रघु माने जीव, माने जीव के बीर, जीव के स्वामी, माने संसार के मालिक, जगतपति, सबके तारने वाला, आपके ही चरण के ये रज चाहत हे। रघुवीर माने संसार के जतका जीव संसार में हे, सबके मालिक के अउ सब में रमन करने वाला ही राम हे वो। हाँ। है ना? तभे तो हमर महर्षि मुक्तानंद जी किहिन, राम में ही सारा विश्व, राम ही स्वरूप विश्व, जीव ईश नाम दोनों राम ही धरायो है। तभे संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी प्रमाणित लिखे हे इस रामचरित मानस में का, सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोर जुग पानी। एकर सिया राम कोन कोन ला दिखत, दिखलो हाथ उठाओ। कइसे गा? एको झन हाथ नहीं उठाओ। काबर नहीं दिखत हे जानथो? भावस्थ के कारण, भाव के कारण, भाव अभाव के कारण आज परमात्मा हमला सिया राम नहीं दिखत हे। हाँ? सिया राम, हाँ, जर्रे जर्रे में राम। तभे तो भगवान शंकर किहिन ना, हर कण कण में भगवान हे। हाँ, ये जीव, ये संसार अगर एक ठन अगर कहूँ तिनका ला भी ओकर बीच में घुसेड़हूँ कहिबे नी, एको कन कोंदा नहीं हे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, भाव के कारण दाई, भाव में ही भगवान मिलथे अउ साधना में संसार के पदार्थ मिलथे। संसार के पदार्थ ला पाना हे ना, तब साधन धन के द्वारा पाए जाथे, कर्म के द्वारा पाए जाथे। सोना पाना हे, मोटर पाना हे, हाथी घोड़ा पाना हे, जमीन जायदाद पाना हे, हीरा मोती पाना हे ना, तो एकर बर कर्म करे ल पड़थे। पर आत्मा राम भगवान के दर्शन करना हे, तो गुरु के कृपा हो, गुरु के कृपा के जरूरत हे। कृपा, कृपा। न तो ये जीव के ना कर्म के द्वारा मोक्ष होथे, न तो ज्ञान के द्वारा, न तो उपासना के द्वारा। काकर द्वारा मोक्ष होथे? गुरु कृपा के द्वारा ही जीव के मोक्ष होथे। बोल सियावर रामचंद्र की जय। आज पूरा संसार में काबर नहीं दिखत दाई हो? आज साधन में कोई कमी नहीं हे। हाँ, एक से एक साधन करत हे लोग बाग, आज देखबे तो। पर साधन में भगवान भाव नहीं हे, आत्मा भाव नहीं हे दाई हो। एकर सेती आज ये जीव ह भटकत हे दर दर, नाना प्रकार के वह साधन करत हे, एक से एक। पर वो में साधन